शाम के पावन समय में आज माई सरस्वती के पूरा मुंह खुलल बा। दिया के उजाला में माई के ऐसन चेहरा चमकत बा जैसे खुद माई हमनी के देखे के आशीर्वाद दे रहल बा। ये नजारा देखे खातिर आज गांव के सबे छोट बड़ आदमी इकट्ठा भइल बा। सबे लइका लोग आगे खड़ा बा। माई बहन लोग श्रद्धा से माई के और निहारत बाड़ी। पंडित जी के अइला के बाद पूरा पूजा समाप्त हो गइल हटे। ओकरा बाद से कुछ लोग अपना अपना घरे जाए लागल ह। पूजा पूरा भइला के बाद माई के सबे के प्रसाद बांटे लागल ह। जेकरा जवन प्रसाद मिलल ह श्रद्धा मन से ले लेलसा और माई के कृपा समझ के सिर झुका के ग्रहण कइलसा। सबसे पहले दर्शन वाला चना अमृत के लेला के बाद हमनी के लेनी है सतुआ के प्रसादी जौन अभिजीत भैया बांटत रहल। सतुआ के प्रसादी लेला के बाद दीपक भाई अइलन ओकरा बाद से केला के प्रसादी बांटत रहलन तो हमनी के केला के प्रसादी लेनी है। ओकरा बाद समूह ग्रहण कइनी एका एक क के सगरी प्रसादी आवत गइल हमनी के ले के श्रद्धा मन से ग्रहण कइनी है और काफी अच्छा लागल। ओकरा बाद से हमनी के तिलक नहीं लागल तो एगो बाबू आइल हटे। ओकरा बाद हमनी के तिलक लगाव लगल त हम डबल भाई से कहन डबल भाई तने हमरो को तिलक लगा दो तो डबल भाई लगलन हमरो को तिलक लगावे। ओकरा बाद से अभिषेको भाई कहत रहन बाबू सुमित हमरो को तिलक लगा दे वो तिलक लगवेलन। ओकरा बाद से सबे के एक एक के तिलक लगाव लगल। आज के लिए इतना ही। फिर से मिलल जाला भोजपुरी ब्लॉग में। वीडियो पसंद पड़ल तो कमेंट बॉक्स में जय सरस्वती माता जरूर लिखें।